सारी भाणां नै राम राम। हर एक बुढ़िया की बहुत सुंदर कहाणी कहवांगे। भगवान तै प्रार्थना करै सै, भगवान का आगै अरदास लावै। एक बुढ़िया थी, मंदिर के धोरै एक बणी में झुपड़ी थी उसकी, अर ओड़ बणी में मंदिर था। गाम में तो सारे जांदे भी ओड़ चढ़ावा चढ़ा के आंदे, सवेरे लारा लाग जांदे, धोक मारण जांदे। अर बुढ़िया अपणा मंदिर में सीढ़ियां बैठी पावै, उसनै प्रसाद दिया भी, कोई चढ़ावा चढ़ावै, कोई चूरमा भी ले जे, खीर भी ले जे। हाँ। मंदिर में सारा ढाळ की धोक लागै है। हाँ, तो सब क्याहें का मंदिर था वो, कदे क्याहें की धोक लागै, कदे क्याहें की। बुढ़िया का गुजारा हो रहा था। हाँ, चढ़ावा। हाँ, और उसका भी कोई संतान था कोनी ना, उसका बूढ़ा भी नहीं था, एकली थी वा। अपना उस पर बैठ जेवै सीढ़ियां पर, उसकै घाल जेवै भी खाणा, वा खा लेवै, पेट भर के न अपना सोए जेवै। थोड़ा बहुत बचदा उसनै शाम नै खा लेंदी, अर नहीं बचदा तो भूखी सोए जांदी। तड़कै तो पेट भर लेंदी। बस फिर वा, इसनै काळ गेर दिया राम नै, भगत भी आण तै रह गए मंदिर में। वा रोज नू प्रार्थना करै, हे भगवान, तू बरस। हाँ, मेरे भी आऊं भगत। ये सब किमे सूख गया यो। भी चढ़ावा भी कितना है। कितना चढ़ावा चढ़ावां और मैं भूखी सूं, मेरी भूखी की अरदास लाऊं मैं, भगवान तू कर भी मेहर, बरस। जिन्ने बोले के उसका देखी गई बाट भगवान की, भगवान हो गया बादळ सा छा गया, अक भी बुढ़िया की अरदास लागै सै। भूखी बुढ़िया। तो अच्छा बरस गया राम, बरस के अंदर फिर सब किमे हरया हो गया। हरया हो गया तो नू बोले के बुढ़िया भाई ओड़ै बाट देखै सै। हाँ, चलो पहले बुढ़िया नै संभालांगे। आए गाम के इकट्ठे की बुढ़िया अपणा लाई समाधि बैठी, भगवान के आगै प्रार्थना करै। जित कोई किमे चढ़ावै उसकै बुढ़िया के मंदिर में तै पाछै गए, पहले बुढ़िया धोरै आए। बोले, हे भगवान, मेरी सुण तो ली। बोले, बुढ़िया, खाणा खा पहले, कै दिन होगे तनै खाणा खाई? बोले, ये भगवान नै खुआ सै इब खाऊंगी, मन्नै तो बेरा ही कोनी कितने एक दिन होगे छोड़ी खाणा। अर भीतर में उसकै शक्ति ही भरी रही। हाँ, भगवान की भगतणी थी वा। तो पाछै वो बोले, अक भाई बुढ़िया तो बहुत अच्छी, एक एक घर का नंबर बांध दिया। अक भाई बुढ़िया तड़कै तो मंदिर में खा ले खाणा, अर सांझ कै आज तेरे घर तै रोटी, आज उसकै घर तै। नू अच्छी करी बुढ़िया नै तो सारा गाम नू होगी, ये वा बुढ़िया बहुत अच्छी सै। हाँ, कितने दिन होए, सच्चा मन की सै वा, काळ पड़दा नै भी सबनै हाथ जोड़ लिए। राम कै आगै कोनी बरस्या नै, अर वा बुढ़िया नै इसी भगती करी उस झुपड़ी में बैठ के नै, अर वा तो अपणा उसमें लाई राखी अर्जी भगवान में। फिर वो लुगाई आई, नू करदी करदी एक बात फैल जे, वा नू कहवै, मेरा छोरा कोनी, भी मेरा छोरी कोनी, वो लुगाई भी जाण लागी। जिद उनकी भी अरदास करै भगवान कै आगै सच्चा मन तै कहवै कि किमे जाणै थी। हाँ। उनकी भी गोद भर गई। भगवान की भगती करै। एक दिन भगवान प्रगट हो गया। बोले, बुढ़िया, तू मन की सच्ची सै। बोले, किमे मांग लेगी ना, वही मिलेगा तन्नै। कोई नू कह, म्हारी म्हैंस नै दूध कोनी दिया, म्हारी गां नै को दिया। उस बुढ़िया धोरै जा, उसकै धोरै हाथ जोड़ के नै एक बार अर्जी ला दी, रुपये चढ़ाण लागी। वा नू बोली, मन्नै रुपया कोनी चाहिए। हाँ, पेट भरना रोटी चाहिए। मन्नै तो भाई दो टाइम का खाणा चाहिए सै। हाँ, वो दे दो। अर रुपया नहीं चढ़वाऊँ। पाछै नू बोले, एक गल्ला धर लियो आड़ै, एक बुढ़िया धोरै एक गल्ला धर लिया। नू बोले, भगवान का नाम तै घाल दियो, भी मैं इसकै हाथ नहीं लाऊं। वो भगवान उसका मंदिर की में ला दिया सारा, जितना चढ़ावा आया था, और बड़ा मंदिर बन गया। फिर नू करदी करदी सबकी मनसा पूरी होगी। तो फिर नू बोले, भाई, ये बुढ़िया इस झुपड़ी में रही जा है, इसकी भी अच्छी बणा दे, कुटिया काटिया हटा के उरै तै। जिद गाम के नू बोले, बुढ़िया, ल्या तेरा बढ़िया मकान बणा दिया उरै, अर या कुटिया फोड़ दिया। झुपड़ी। हाँ, और झुपड़ी फोड़न लागे जिद वा हाथ जोड़ के नै खड़ी होगी। नू बोली कि मेरे महल के काम, भी मेरे प्रगट इस झुपड़ी में भगवान हो गया, मन्नै तो झुपड़ी ही चाहिए सै। अच्छी, हाँ। मकान बनाओगे तो मेरा अपमान हो जाएगा। अक भी ये चढ़ावा चढ़ावा है, चढ़ै मंदिर का नाम तै है, अर मेरी सच्चाई आत्मा तै चढ़ै है। मेरा के काम या महल में, महल में। मन्ने तो एक खाट घालण नै जगह चाहिए, वा झोपड़ी। मैं तो बोला, तेरा और कोई भी परिवार हो? बोला, मेरा कोई परिवार कोनी ने। बोला, तू कित की सै? बोला, भाई, आंधी आई थी अर आंधी में बिछड़ गई मैं। मन्ने नी बेरा मेरा कित परिवार है, कित नहीं। मन्ने तो सोधी आई ना, जिद मैं इस बणी में पड़ी पाई थी। बणी में पड़ी पाई जिद मन्ने फेर नू सोची, अक भी खुला उरे लेके गेर दी, तू उरे पड़ी। हाँ, उरे पड़ी रहो, जाऊँ कित, मन्ने बेरा ही कोनी भी। परिवार सै कित, हाँ, कित परिवार सै, मैं कित आई सूं। भी मैं ते याददाश्त थी, वा किते लाग गे भाठे भूठे, गुरुड़दी पुरुड़दी आई हुई, सब क्यों भूल गई। ये मन्ने नी बेरा भी भगवान ने तो गेर दी अर धरती माता ने झेल ली मैं। मन्ने ये पूले पाले खड़े थे, उर काट के न अपनी झुपड़ी बना ली। झुपड़ी बना ली। झुपड़ी बना के न इसमें रहण लाग गई। भाई, पाछे ये टाल टूल बाजे, मंदर की आवाज आई, जिद मैं खाणा लेण मंदर में जाण लाग गई। फिर मेरा पाछे काल पड़्या, मन्ने भी भगवान आगे हाथ जोड़े कि भी मन्ने दो टेम का खाणा मिल जांदा, भगवान तू बरस। रख दियो। हाँ, मेरा तो दुनिया में कोई भी कोनी ना। और भगत सै, वो भक्ति करण खातर आवैं सैं भी, चढ़ावा चढ़ावैं हैं, जिद मन में लगा, बोले, मैं तो इस तरह सूं। फिर नू बोले कि भाई, इसकी कोई रुखाळ करो। बोला, मेरी रुखाळ भगवान करेगा, भी मैं किसे पर रुखाळ नहीं करवाने। हाँ। इसे के सहारे रह रही। इसे के सहारे रह रही हूँ। फिर कृष्ण भगवान उतरया, उसका बामण का रूप लेके ना, भी मैं पंडित सूं। बोला, ये माई, खाणा सै के? बोले, हाँ, सै पंडित महाराज, आ जाओ। उसने वो मंदिर में तै ल्याई थी, वो दे दिया, बैठ के खा लिया। खा के ना नू बोल्या, ओ हो हो, आत्मा ने आज शांति आई। तो नू बोली को, बोले, बुढ़िया, मैं तड़के भी आऊँगा। बोले, ठीक सै पंडित, आ जाइए। बोले, मैं आगे जाऊँ था काशी। हाँ। अर या तेरी झुपड़ी दिखी जी, झुपड़ी मन्ने सोची कि प्यास लाग गई, अर पाणी पूणी पिए। भूख लाग रही थी भी, अक बुढ़िया धोरै, अर कोई तो पावेगा, और उसने पहले बेरा कोनी था भाई, बुढ़िया सै क्यों, तो परीक्षा लेण आया था, तो बेरा सारा ही था। हाँ। नू पूछण लाग गया कि बुढ़िया, तेरा कौसा गाम है, कित तै के आई सै? बोला, मेरा यो ही गाम सै। यो ही घर सै। यो घर सै, यो गाम सै। अर ये मंदिर में ये सारा मेरा ही परिवार सै। जिद और भी उस पर प्रसन्न हो गया, भाई, इसका तो भगवान में लो लाग रही सै। हाँ। सब ने अपना समझण लाग रही। अपना समझण। तो पाछे उस गाम में सारे नू, उसमें गुआंढां में पड़ गया रुक्का भी, इसी बढ़िया बुढ़िया सै, इसी सै, वा तो माता है, शीतला माता उतर रही सै, वा देवी मैया उतर रही सै। नाम धर दिया। हाँ, उसका नाम धर दिया। और वा के बेरा भगवान ने देवी मैया तार राखी हो। इब सारे फिर मंदिर में आवैं, पहले बुढ़ी के धोक लावैं, पाछे ओड़ जावैं। बुढ़ी के पाछे नू बोली, बुढ़ी, तन्ने माता जी मंदिर में जाण की जरूरत है कोनी, पहले तन्ने उरे खाणा दे के जावांगे। तो कोई फालतू देंदा जी नू कहंदी, भाई, मन्ने दो टेम का चाहिए, फालतू कोनी चाहिए। फालतू खराब को के। हाँ, नू कहंदी, मंदिर में चढ़ा दियो। तो वो आपकी उस पर ही, शक्ति के ऊपर, शक्ति पे तो भक्ति आप ही प्रगट होए जिससे। उसने अपना पराया तो नू देख्या ही कोनी, अपना ही था सब किमे उसका तो। पाछे सारी परीक्षा लेके न कृष्ण भगवान बोल्या, बोला, भाई, मेरा भगत भी सही, मैं भी नू समझ गया, अक दुनिया में मेरा भगत भी है। या सच्ची भगतणी या पाई, मन मन में या रटी गई भगवान ने, सच्ची भगतणी बोले या पाई मेरी तो। तो पाछे वो बूढ़ी, वो आई गाम की लुगाई सारी, बोले, "पंडित जी आ रहे हैं, उसका पंडित जी आ रहे हैं।" कोई तो नू कहे, "तेरा बेटा सै के यो?" कोई नू कहे, "तेरा भाई सै के?" बोले, "हाँ, मेरा भाई सै भी यो।" और मैं तो भगतणी, मन्ने के बेरा, मेरा तो सारा ही परिवार भाई सै। यो जितना दिखे सै मन्ने, मेरा ही परिवार सै सारा। हाँ, मेरे कन तो कोई आ जाए, वो ही अपनों सै। तो नू बोली, "चलो, इसका भाई देखांगे, बूढ़ी का भाई आ रहा है।" वो कृष्ण भगवान था, इतनी बार में छुप गया। गायब हो गया। बोला, "भी ये बुढ़िया कित गया, कित गया?" बुढ़िया नू बोली, "भी मैं तो उरे बैठा छोड़ दिया था, मंदिर में गया होगा। मेरे धोरै तो किमे था कोनी जीमण जूठण ने, और भी यो अपना जीमण खातर गया होगा।" गया होगा, आ जाएगा। आ जाएगा। फिर बाहर तै आंदा दिखे, सारी नू बोली, "यो आ गया तेरा भाई, यो आ गया तेरा भाई।" जिद बुढ़िया के धोरै बैठ के नू बोल्या, "माता जी, इसी भक्ति करी जाया करो। या सच्ची आत्मा तो या माता थ्याई सै मन्नै तो, अर करेगी सेवा अर पावेगी मेवा। बोला, भूखे की बोहड़ आवै अर झूठे की नहीं बोहड़। उस गाम में सब किमे हरया हो गया, अर खेती क्यारी होण लागी, मंदर था, उस तै दूणा मंदर बण गया बड़ा। भी जागरण जुगरण होण लागे, भंडारे होण लागे। उस बुढ़िया की इसी मेहर फेरी। हाँ, सब मानण लाग गए उसनै, सब कह्या होगी भाई देवी माँ। हाँ, तो इस तै या सिद्ध होवै सै अक भी दूसरे का भला करै जिद आपका होवै सै। नहीं, उसनै आजकल बुढ़िया नै घर नै को जाणै ना, उसनै सारा गाम मानण लाग गया। सारा गाम मानण लाग गया, हाँ। तो ईमान पर थी वा, फालतू आयो तो एक मेरे बस इतना चाहिए ना। वा थी देवी मैया थी वा। सब बन गया ना। राम राम।